सुना, किसकी आदेश पर तुम अपनी ससुराल नगरी जा रही हो? मैं तुमसे ये पूछ रहा हूं कि घर की देवता को कष्ट देकर तुम अपनी ससुराल नगरी जा रही हो। भैया हमें छोड़ दो ना, मुझे जाने दो ना। भैया श्री सामने आओ, ये बताओ इधर कहाँ जा रही थी? हमारे भाभी को सुलाकर तो भाग गई। भैया श्री अभी मैं अपने भाभी को बुला रहा हूँ, अपने हाथों सजाई देंगे। मैं तुमसे ये पूछ रहा हूँ, तुमसे कोई दुश्मनी नहीं है। तुम्हारे गर्भ में जो बच्चा पल रहा है उससे दुश्मनी है रे चंडाली, ताकि तू अपने गर्भ से बच्चे को जन्म नहीं दे सको, ताकि गर्भ का बच्चा तेरे गर्भ में ही नाश हो जाएंगे तो सातों भाई नाश रहेगा। ये बताओ, घर की देवता को कष्ट देकर तुम अपनी ससुराल नगरी जा रही हो। किया है घर के देवता, आओ खबर जान ली है देवता, सुंदर महालिया है, सुंदर महालिया ये देवता है। आकिया है स्वामी बिहार, स्वामी है आकिया है स्वामी बिहार, आए काबा हे करनिया ये सबनी अरानी के हे बोलैया, अरानी के हे बोलैया। सच सच हलिया, सच सच हलिया। स्वामी जी आ गई चंडाली रे, भागी जा रही थी रे, भागी जा रही थी, मारोगी सीना। चंडाली कही की भाग रही थी, जानते हो मैं सब कुछ जानती हूँ, समझ गई ना? 12 बरस आगे 12 बरस पीछे जानती हूँ मैं, समझ गई ना? क्या भाग जाओगे हमसे? हाँ, घर की देवता जो भी सजा देने के लिए तैयारी हो सजा दे सकती हो। हाँ स्वामी जी, अरे दल से सो, अरे सुन के मारोगी। साठी ढाल की मैं इसके गर्भ में चूरा पीऊंगी। आय सैरून सैरून दल से ला, ओखल ला, ओखल ला, दल से कूटूंगी। वहां तो बहुत भाग रही थी ना। अकुटबे के कारबू आगे साथ धान के अचुरबा के टूटबो हे आज टूटबे आशा धान के रवे हे कर्म के रोते बच्चा के तू सब हे कर्म ही माँ के ही माइये किया हे हे कुटिए ना कुटिए ना कुटिए हाँ ठीक है। आगे साथ धान के चोरा बागे दो समानिया आइया जुदी ना कुटियो ना अकारा बापा कुटियो ना आगे धन के चूरा बाबू समनिया के यदे साथी धन के चूरा बाबू समनिया के आओ अभी दिन कुटा बना यादू दिन कुटा यन दे आगे कार बागे बाजा बागे आगे कार बागे बाजा बागे चलिए। हे पचलिठरा बाप, अरे हम कुटबै नाम जानी नाम जानी। हमरो हमरो कुटल मियाज तन तन। भैया श्री, ये हमारे घर परिवार है और कुटनी भी चाह रही है, ससुर के बदला लेने भी चाह रही है। नाम जानी नाम जानी नाम जानी। क्या ये घाटा की तय घाट दिए चूरा का तैयारी करने के लिए आया है। हाँ हाँ। ये पकड़ो समाट और चूरा का तैयारी करने में लग जाओ। हे हे तब तो कछो तो मरद मौगा चको, अरे मोछ नच के घोड़ा के पूछ चको। तो कहाँ देखने छो कि भा भाव भैंसुरो हाथों समाट पकड़े ता देखने छो। हाय सुनो सुनो, गोदी में तैयारी करना चूड़ा को। नाम जाने। सुनो, तुमने कहाँ देखे हो भैंसुर के सामने भवाओ कठपुतला की तरह नाच कर रहा, कहाँ देखे हो? तो ठीक है, ये चूरा तैयारी करने के लिए ये पकड़ो समाट। आगे साथी धान के आज चुरबा के बहिना के आगे आज दीना के आ कुटबे के कहानी आ साथी धान के आ चुरबा के कुटिए। हे बात कुटिए, साथी धान के। अबे करबा के बचबा के सौतिन के आगे हिलने की कोशिश मत करो। अरे तेरी बहनी कोरिया बकुलवा रे आबिगले फनु कोरिया तमकन से आ की होलोगे पेट लदिया। ए रे सुखरा बा कोरिया। ए सावधान। तुरंत तोरा शूट करी देबो। खड़े रहो। सही कहते हैं कि संसार में कोई किसी का नहीं है, सब अपने अपने स्वार्थ के वशीभूत है। अरे बहन, मैं तुझे क्या कहा था रे बहन, इस चंडाल नगरी छोड़कर तुम अपनी ससुराल नगरी को चली जा बहन। अरे बहन, तूने वादा किया था रे बहन कि भैया मैं तेरे कलाई में मैं राखी बंधाऊंगा भैया। अरे बहन, कि एक दिन नदी के तीरे कि जात रहली धीरे धीरे कि हम आखिर देखली, कि हम आखिर देखली कि सुंदर शरीरिया आगिया में जोर लागे। हम आखिर देखली सुंदर शरीरिया आगिया में जोर लागे। सुंदर शरीरिया यगिया में जोर लाए। हम यहाँ की देखली सुंदर शरीरिया यगिया में जोर लाए। अरे बहन, देख बहन, तुम्हारा भैया पुकार कर रहा है पगली। अरे बहन, उठ बहन, उठ बहन, उठ। उठ बहन। और कथिला रे कैला रे भैया रे, और काचे तोरे ये हनी दिया रे भैया। भैया पर तुझे विश्वास नहीं है बहन। अरे बाकुल, तू मुझसे कब तक साथ दोगे रे? अरे बहन कि जा को रखे साया कि मार सके न कोई, बाका बाल न कर सके जो जग भारी हो। अरे बहन यदि वह परम पिता परमेश्वर की मौज होंगे बहन, 30 मृत भुवन पर तुझे कोई नहीं टिका सकता है बहन। देख बहन यहाँ से तू चली जाओ बहन। और जिंदगी मरे तू बचबऊ रे भैया रे, और राखी तोरा पी नहीं दे सकरा बहू। जी हाँ दोस्तों, ये भाई बहन का दर्द भरी दृश्य को देखते हुए अभी अभी गुप्त दान आया है 201 रुपए का नोट। ताइए उन श्रीमान जी की पार्टी की तरफ से हार्दिक हार्दिक अभिनंदन और लाख लाख शुक्रिया। अरे बहन तू इस जगह से चली जाओ बहन। ठीक है बाकुल, मैं जा रही हूँ। हे चली जा रे हफेलियै रे बाकुल कहाँ जाएगी भाग कर? हमरा पास उतना समय नहीं है, जल्दी सो जाओ। टाइम नहीं है मेरे पास, जल्दी सो जाओ। नहीं सोएगे तो मार देंगे गोली। तो कहीं 3 गिनते गिनते मार देंगे गोली। एक पॉइंट चढ़ी लो। क्या अब दूसरो पॉइंट, 2 3। छोड़ी दो ना, ए छोड़ी दो, ए तू की रहल छे? की कर छो? नहीं कनियो गे हो जाए, नहीं कनियो धरी तो कथी कोन है? स्वामीनाथ ना एखनी कहती और नाथ जौने तोरा एखनी कम दे रहल छौ। स्वामीनाथ ने दियार नाथ मुहाइम समोठ एखनी हुरी रे कल्ला कल्ला करिया की होलो गे पेट लधिया गे करिया सकल गा तू कह दे ना आगे। कुटो कुटो आ कुटो कुटो हे भौजी कुटो हे कुटो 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 हे भौजी हे कुटो कुटो हे भौजी कुटो हे कुटो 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 हाँ यारे चित्त कुटो पट्ट कुटो यगनी कुटो बगनी कुटो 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 हे भौजी कुटो हे कुटो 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 हे भौजी कुटो हे कुटो आये रे के सवार साले यारे रे वाले रे के सवार साले यारे हाय उड़ी उड़ी बैठे हलवैया दो कनिया उड़ी उड़ी बैठे हलवैया दो है जिलेबी के है दुनिया के है टिकरी के सवार साले यारे वाले टिकरी के हाय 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 हे के दोनों भाई पॉकेट मार आवी पॉकेट मारे को है कि चोर चको अरे का चौक पॉकेट मार चोक चोर चको दोनों टा ए जाइए घर, हम दोनों भाई तुरंत तैयारी करेंगे। हाँ हाँ ए मुंह ला छेड़ दिला हला हला जा। ए भैया श्री जाता है ना तो तोर हलगा रहता है। कुटिए कुटिए। ए देखो हाथों से मार के लेल करे छो। भैया श्री दीजिए। अब 60 धन के चूड़ावा के मोरी दुकान आज दिन कुटबोरा आज दिन कुटबोरा। ये तो भाभी श्री है। ए भाई सैरोल। हाँ भैया श्री, ये तो अनर्थ हो चुका है। घर की देवता चंडाल इनकी जगह पर कैसे आ जाते हैं? हाँ भाभी श्री, किसने सुलाया है? होश में लाइए भैया श्री। अरे मारे मार मारे जाएंगे। भैया श्री स्वामी जी, स्वामी जी मैं नहीं बचूंगी। हे घर के देवता, बाकुल ने कूटे कूटे आप दोनों सातों भाई कूट लिए हमसे। हे घर के देवता, मैं तो अनजान में, मैं तो सोचा वही चंडालिन है। चलो अच्छे डॉक्टर के पास मैं तुझे दिखा कर लाएंगे। ठीक स्वामी जी, चलिए जल्द से। भैया श्री, भैया श्री क्या भाभी को डॉक्टर के पास ले चलिएगा? नहीं सज्जनों, इसी जगह से खेल को विराम दिया जाता है, क्योंकि अब सब जानते हैं कि मैं तो दूर दराज से आए हुए हैं, फिर जाने में भी विलंब है। और अगली करी अगली सीन अब एक दो चित्रहार के बाद पार्टी विराम दिया जाएंगे। चलिए। स्वर्ग से सुंदर सपना से प्यारा है अपना घर द्वार। स्वर्ग से सुंदर सपना से प्यारा है अपना घर द्वार। आपको यही बस करेगा सदा तुम्हारा प्यार। किसी का प्यार टूटे, किसी का घर द्वार टूटे, किसी का प्यार टूटे, किसी का घर द्वार टूटे। स्वर्ग से सुंदर सपना से प्यारा है अपना घर द्वार। स्वर्ग से सुंदर सपना से प्यारा है अपना घर द्वार। आपको यही बस करेगा सदा तुम्हारा प्यार। किसी का प्यार टूटे, किसी का घर द्वार टूटे, किसी का प्यार टूटे, किसी का घर द्वार टूटे, किसी का प्यार टूटे, किसी का घर द्वार टूटे। बोलो दुर्गा मैया की। हेलो हेलो चेक हेलो। हाँ दोस्तों, अभी हम अभी हेलो जी हाँ दोस्तों, आइए एक दो गो रिकॉर्डिंग चलेगा, बंद होगा। तो आइए हमारे जोशीला स्टूडियो गोपाल की तरफ से जिसको ये प्रोग्राम का चैनल देखना है मोबाइल सर्च करे और ये प्रोग्राम देख सकते हैं, जो कि हमारे जोशीला स्टूडियो गोपाल के माध्यम से। तो आइए एक दो रिकॉर्डिंग चलेगा भैया, तब अब पिन उखाड़ी।